माल ब्लॉक कर डालिमकोट चा बागान में अचानक बिजली गिरे से एगो अज्ञात किशोर कर मृत्यु, साथ ही एगो अन्य युवक गंभीर रूप से घायल हो गेलक, जेकर नाम मुन्ना इस्लाम जनाल गेलक। हालांकि से समय बारिश नहीं होत रहे, लेकिन अचानक बदरी कड़के के साथ में बिजली गिरलक। अज्ञात किशोर कर मौके में ही मृत्यु हो गेलक और मुन्ना इस्लाम के तत्कालीन माल ब्लॉक सुपर स्पेशलिटी अस्पताल में लेगल गेलक।